सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। बहुत बड़ खबर आ रहल बा। जी हाँ, पवन सिंह के सुपर हिट गाना हिट हो गई मार्केट में, मेरे रस के कमर। जी हाँ, मेरे रस के कमर के मात्र 2 दिन में लोग 5 लाख से ज्यादा लोग उनका पर्सनल ऑफिशियल यूट्यूब चैनल पवन सिंह ऑफिशियल के माध्यम से सुन ले वालों। लगातार पवन सिंह के क्रेज भोजपुरी से लेके बॉलीवुड तक बढ़त नजर आ रहा बा। जी हाँ, ये गाना रिलीज भइला के साथ साथ पवन सिंह के बॉलीवुड के रास्ता बहुत आसान हुई। काहे कि इनकर गाना के फैन आम पब्लिक ही ना, पूरा सेलिब्रिटी हीरो से लेके हीरोइन तक भी हो गई बा लोग। जी हाँ, भोजपुरी के तमाम हीरोइन लोग पवन सिंह के गाना के सराहना करता लोग। वो चाहे रानी चटर्जी होकस तब, काजल राघवानी होकस तब, अक्षरा सिंह होकस तब, चाहे अमरपाली दुबे होकस तब, चाहे गुंजन पंत होकस, चाहे संगीता तिवारी होकस, संभावना सेठ होकस, ऐसा तमाम भोजपुरी के सारा अभिनेत्री लोग के तरफ से पवन सिंह के गाना सुनला के बाद सारा अभिनेत्री लोग जे अभी तक पवन सिंह के फैन ना भई रहे, मेरे रस के कमर सुन के उनकर फैन हो गई बा लोग। जी हाँ, भोजपुरी के अवगत कलाकार पवन सिंह ई गाना गा के एगो भोजपुरी इंडस्ट्रीज के मान सम्मान में तो वृद्धि कैले ही बाड़न, साथे साथे नया रास्ता भी खोल देले बाड़न। जी हाँ, रोलो के इहो पता होगी चाहिए कि मेरे रस के कमर जहिया रिलीज ना भई रहे तब से पवन सिंह के ई गाना के चर्चा बहुत जोर शोर से होत रहे। लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में जब गाना आइलिंग कर मेरे रस के कमर, तब पब्लिक के इतना रिस्पॉन्स मिलल कि भोजपुरी जगत के सुपरस्टार अब बॉलीवुड के स्टार के गिनती में आवे वाला बनन बहुत जल्द रोलो के बीच में। जी हाँ, रोलो के आगे की न्यूज हम बताएं, लेकिन ओकरा पहले लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करी। अगर अभी तक ले सब्सक्राइब नहीं किए तो जल्दी लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई।